मैया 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 मोरी मैया घर उजड़ गइल बा बाढ़ के कटाव में, घर उजड़ गइल बा बाढ़ के कटाव में। नवरात कैसे होई गाँव में, रहल मंदिरों न पीपरा के छाव में। नवरात कैसे होई गाँव में। नेता पियत है सिगरेट, जनता मारे भूखे पेट, ये हवे भारत देश। आउटवा मांगे में न तन कोई लगा है, जनता के माल खूबे खात है। घर उजड़ गइल बा बाढ़ के कटाव में, न रात कैसे